पूरा उघार जेकर तू फैन हो एऊ देख के ये करना मन करी चाटे ना अतना सकेत कपड़ा तोहरा में कैसे आटेला अपने से पहिरे लुकी हैया जिला वाला लइकवा पहिरा इहे बात हमारा दिमाग में नया हटे। अरे सौम्या जी कहतरी कि जहाँ जहाँ जाई तहाँ हो जाला मार हो। अच्छा मैं खराब का बा कि गूगल से कम नहीं ढोढ़ी बा हमार हो। अरे एक सेकंड जेकर तू फैन हो कहाँ बा उघार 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 और उघार पूरा उघार जेकर तू फैन हो एऊ से बढ़िया बढ़िया भजन गौले बड़े का हो गलती कहत नहीं कि थाईलैंड अमेरिका पकेस बा ये खाली दोनों हाथ सब लोग उठा देवे जितना ये दरबार में बड़ा सब लोग दोनों हाथ उठा देवे आ थपड़ी बजे के चाहिए भैया मोटकिए में रोही शत्रुघ्न भैया कि थाईलैंड अमेरिका पकेस बा तनी होने चला तनी मिजाजगर कलाकार होई भाई तनी हमार आई तनी हमारी श्याम के पर संभालो भैया छोटे बाबा कि थाईलैंड अमेरिका पकेस बा ई केसर ना हो ई असली मंच है जे मंच पर टंच बा उस आदरणीय सनी यादव चाचा जी प्रणाम जय हो कि इंग्लैंड से आईली संदेश बा जैसे हम करेंगे अरे कि तोरा ढोढ़ी के गुलाम जहाँ जहाँ जाई तहाँ हो जाला गूगल से कम नहीं ढोढ़ी बा हमार हो। थाईलैंड अमेरिका पकेस बा थाईलैंड अमेरिका